अबे बे बे, मत चिल्ला बे, मत चिल्ला रे। अबे दाई हा गारी दे डरही रे मोला रे। त नहीं आरती उतारही, साले गारी दिही कहिके ते चिल्लात हो का रे? साले ते मोर भाई हरे, ते दुश्मन हरस बे। हे, दुश्मन, दुश्मन। ए दाई वो, ए दाई वो। सुनत नहीं हे तइसे लागथे रे। ए दाई वो, रोटी ह चुर गे का वो, चीला रोटी ह, बड़ भूख लागत हे। बड़ अटियासी लागत हे। अबे साले तोरई, तें ह कइसे सुते हस रे? साले सुबह सुबह ले अलकरहा ढंग से सुते हस। तोला का होत हे बे चिरकू? साले तोला बइठना हे तहूँ बइठ जा। साले खींच के दुहूँ नहीं, चार घाव खुम्बे। देख बेटा, मोर सुबह सुबह मूड ह अच्छा हे। साले तें ह दिमाग ला खराब मत कर, चुपचाप आके बइठना हे बइठ, नहीं ते भाग इहाँ ले। अबे साले तोरई, तोला स्कूल नहीं जाना हे का बे? साले दिन भर सुते रथस। त साले अभी गर्मी छुट्टी चलत बे। अबे साले गर्मी छुट्टी चले गे, गर्मी छुट्टी सिरा गे। आज 16 जून हरे, आज से स्कूल खुलथे, समझ गेस नहीं? भुला गेस का बे? का? गर्मी छुट्टी चले गे? त अभी त अब्बड़ गर्मी हे बे, त गर्मी छुट्टी कइसे भाग जाही? अबे साले आज 16 जून हे, 16 जून, नहीं जानस का? साले आज के दिन स्कूल खुलथे, चल, चल, चल स्कूल जाबो। अबे त मोर तो स्कूल ड्रेस ह कचाय नहीं हे बे। गुरुजी ह गर्मी छुट्टी सुनाय हे, तब से मैं ह काचेच नहीं हों बे स्कूल ड्रेस ला। साले अब मैं कइसे जाहूँ बे स्कूल रे? साले मैं तोला कब के चेतात हों, साले स्कूल ड्रेस ला काच ले रे, काच ले रे, मस्त अस्तरी वस्तरी करके रख ले रे, अइसे कहिके। साले नहीं तो, साले ह दिन भर सुते चलत हे। हे हे, अब स्कूल ड्रेस नहीं काचे हँव त मैं ह स्कूल नहीं जाँव रे, ये। हाँ, रख ले बेटा, मैं ह दाई ल बतात ना, ए साले टुरा ह बहाना मारत हे, स्कूल नहीं जाँव अइसे कहिके। ए दाई ओ, ए दाई ओ। अबे बे बे, मत चिल्ला बे, मत चिल्ला रे। अबे दाई ह गारी दे डरही रे मोला रे। त नहीं आरती उतारही, साले गारी दिही कहिके ते चिल्लात हो का रे? साले ते मोर भाई हरे, ते दुश्मन हरस बे। हे हे, दुश्मन, दुश्मन। काय होगे? काबर चिल्लात हो? दिन भर चिल्लावत रथे कुकुर बिलई असन। काय होगे? काय होगे? नहीं हो, ए चीला चुर गे का, अइसे कहिके पूछे बर चिल्लात रहिसे। सूत के उठे नहीं रहय अउ चीला खाबो, चीला खाबो कहिके चिल्लात रथे। अभी नहीं चुरे हे चीला, एक कन अउ टाइम लगही। नहीं हो, नहीं, मैं ओकर बर नहीं चिल्लात हों। ए साले टुरा ह ना, आज 16 जून हे, आज 16 जून हे ना, त आज स्कूल खुलथे। त ए साले ह अपन स्कूल ड्रेस ले नी काचे हे, मइलाहा के मइला रखे हे, अउ स्कूल नहीं जाँव अइसे कथे। अरे, काबर स्कूल नहीं जास? हैं? काबर स्कूल नहीं जास? घो तो रे एला देन धक बत्ती। कइसे? बने लागिस? बने लागिस? अब जाबे नहीं स्कूल? मार दिसे, मार दिसे। अब मैं अउ नहीं जाँव, मैं जाँवच नहीं, ले ना, अब का करबे? मैं जाँवच नहीं। ये ले। आओ, आओ, मार दिसे। कइसे? अब जाबे नहीं? नहीं जाबे त अउ थप्पड़ म पड़ही, बता देथों। नहीं, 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 नहीं। जाहूँ, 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 जाहूँ। हाँ, अब अइसे नहीं लाइन में, भारी वहाँ नहीं जाँव के कहाथे। चल। ए, मार पड़िस रे, मार पड़िस रे, मजा आगे रे, मजा आगे। चुप रे, साले। चल बे, आज स्कूल के पहली दिन हरे, साले कोई जरूरी नहीं हे स्कूल ड्रेस में जाना। अउ आज स्कूल खुलही ना, त सब साफ सफाई करे लगही, पूरा क्लास ला, पूरा धुर्रा मुर्रा होगे होही, देखबे, पूरा क्लास ला साफ करे लगही, टेबल मन ला अरेंज करे लगही, अउ बहुत सारा काम करे लगही, त गंदा कपड़ा ल पहिनबे बे? हाँ, हम काबर गंदा वाला कपड़ा पहिन के जाबो? हम बने वाला कपड़ा पहिन के जाबो। साले तुमन जाओ गंदा कपड़ा पहिन के। कहीं करा साले ला, मोला का हे? अबे छेदी, अबे छेदी, अबे कांदा कहाँ हे रे? कांदा नहीं दिखत हे। अबे कांदा ह स्कूल नहीं जाय बे, कांदा ह स्कूल नहीं जाय। अबे वो घर में हवे, अभी तबियत वबियत थोड़ा डाउन हे कथे, तेकर सेती नहीं जाथे। अरे, मोला तो पताच नहीं हे बे, कइसे डाउन होगे बे ओकर तबियत ह? साले अलकरहा ढंग से ऊटपटांग खाइस होही। हाँ बे, महू लगथे, साले शादी में गे रिहिस कथे, उही डहान ले झेल के आए होही, अउ अभी अपन झेलत हे। चल ना बे, चलो न स्कूल, साले इधर खड़े होके कांदा के बारे में गोठियाथे। साले संगवारी मन के बारे में नहीं गोठियाबे बे, साले नहीं दिखत हे, तेकर सेती पूछ लिस जी। हाँ, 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 पूछ लिस, पूछ लिस। चलो बे, चलो, अब स्कूल जाबो, साले लेट हो जाही नहीं ते। अभी आज तो पहली दिन हे बे, साले काला लेट होही, साले आराम से जाबे तो भी कुछ नहीं कहाय आज। हाँ, ले तो तेहा 4 बजे जाबे। ए साले टूरा ला काय हो गे हे रे? साले स्कूल जाए के दिन में घलो साले उल्टा पुल्टा गोठियाथे, साले कोई चमका उमका दे हे का रे? अरे, अरे लकी। हाँ बे, दाई हर आपट में दे दे, तेकरे सेती एकर दिमाग ह खसक गे, ट्रक गे। ए, भाई जानते रहे साले, कुछ ना कुछ होय होही, तेकरे सेती गोठिया। साले स्कूल ह अलकरहा ढंग से दिखथे रे, यहाँ दे जगह जगह गंदगी फैले हे, पूरा धुर्रा मुर्रा। अरे बाप रे, हाँ, खतरा गंदा हे बे। अबे हाँ, खतरा गंदा हो गे रे, साले ह कैसे गंदा हो गे? अबे साले, अउ कैसे गंदा रही? साले स्कूल ह महीना दू महीना ले बंद रही त इसने हालत रही का? हैं? एकदम चकाचक रही बे। हाँ, साले सब ला हमन ला साफ करे लागही रे। हाँ, साले खतरा गंदा हे बे। ए तो एक हफ्ता लग जाही रे इसने साफ करत। अब कैसे करबे बे? हमर क्लास हरे, हमर स्कूल हरे, साफ तो करे लगही, हमी मन ला करे लगही। हाँ बे, अब केहे बर तो बने कहथस, हमीच मन ला करे लगही, नहीं तो कौन करही, हमीच मन तो बैठबो। अरे सर आगे रे, सर आगे। गुड मॉर्निंग सर। हाँ, good morning, good morning, good morning. हाँ, कैसे लागिस रे स्कूल हा? हैं? ये हालत ला देखत हो नी स्कूल मन के, सब ला तुमन ला साफ सफाई करना है, ठीक है नी? हाँ गुरुजी, ते हा ओकर चिंता मत कर, हमन हा पूरे स्कूल ला साफ कर देबो। हाँ बेटा, ठीक, ठीक, ठीक। हाँ, त ले चल, ठीक है, मैं हा थोड़ा सा काम से बाहर जावत हों, तुमन हा ना स्कूल पूरा एकदम चकाचक मस्त साफ सफाई करके रखे रहो। मैं काली आके देखहूँ कतना साफ करे हो तेला, ठीक है नहीं? अच्छा से साफ करके रखहू बे, तब तक मैं हा जात हों, अपन काम निपटा के आवत हों। ते हा निश्चिंत हो जा गुरुजी, ते बेफिक्र होके अपन काम ला निपटा, हमन ए डहन अपन काम ला निपटावत हन। हाँ, चलो ठीक है, त मैं जावत हों, हाँ? हाँ गुरुजी, ले ना जा ना। अबे भोको, साले ये क्लासरूम के हालत ला देखेस, कतना गंदा हे। साले एला साफ करत एक हफ्ता लगही, कैसे साफ करबो बे हमन हा? अबे साले, कैसे करबो? अबे साले हो, तुमन मोर बात ला बने ढंग से नहीं समझत हो। अउ काला समझही बे, साले सबो ला तो केहे हा साफ कर दूहूं ऐसे कहिके, अब कैसे करबो? साले मैं हा घर में आड़ी काड़ी नहीं करों, अउ साले स्कूल में मैं हा क्लासरूम ला साफ करहूं रे। अबे, अबे, साले करे लागही बे, करे लागही। हमरे क्लासरूम हरे बे, चल ना, चल ना शुरू करथन। हो जाही बे, हो जाही, साफ सफाई हो जाही, हो जाही। साले मैं एकरे बर आए हों रे स्कूल, साफ सफाई करे बर? मैं नहीं करे जी, मैं करत नहीं, मैं जात हों साले घर में। अबे छेदी, रुक, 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 रुक। ते हा मोला का देखत हस बे? साले मोला करही कहिके कहत हो बे, महूं नहीं करों, महूं नहीं करों, महूं जात हों साले घर। अबे, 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 रुक, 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 रुक। अबे, तहूं जाबे का रे? नहीं, त मैं देखत रहूं, महूं नहीं करों। अबे, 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 ते हा तो रुकतेस रे, कम से कम साले ला दू झन के मिल के करतेन। अब कैसे करों रे? अलकरहा ढंग से हो गे, साले टूरा मन सबो के सबो भाग गे। अब गुरुजी ह केहे साले स्कूल ला साफ सफाई करके रखहू। महूं नहीं करे जी, महूं नहीं करे, भाड़ में जाए स्कूल ह। अउ टूरी मन ह तो घलो नहीं आहे, काली पक्का आही ओमन ह। अउ काली आही नहीं त टूरी मन ह साफ सफाई करही, काली मैं ह नहीं आंव। हाँ, महूं नहीं करों साफ, अब महूं जात हों। कोई ह नहीं करत त मैं का करे बर करहूं जी, हैं? मैं ह अकेला थोड़ी ना मरत हंव। त महूं जात हों।